लगे कि तुम भी बैठो ही पे तो हमें बैठने तो तुम उनकी ओली में बैठ जाइयो। का बोले आन लगती तुम? हाँ, अखन बैठी नहीं है, कब हम ऐसे बताऊं लगा था। तो जाजी। हाँ, जे रिश्तेदार जे इंजन के ऊपर तो लग जाते। अरे क्या हो, न पड़ो। बैठ जो कौन है, हम अब्बे हाल हैं। आओ। मैं 2 मिनट में आऊँ। कितने बैठे हैं तई? अजय तो ठाड़े, हम अब्बे हाल आऊँ। आओ। होले, होले, होले। कह जी, जी का कर रही? कछु लो नहीं कर रही, का बताइए, अब तो बाल बच्चन की हैरानी है, देखिए। आओ। हाथ भाई को बाल बच्चो। और उकरूंगा बैठा का जी जी? हाँ, उकरूंगा बैठा री, का बताइए। और सो कछु पिरात तो है नहीं मनो? नहीं, जो निमोनिया मोमोनिया हो जात है उके लाने। मनो ठंड से बाहर कहाँ रहेंगे सो तनक? अब बाहर कहाँ तो रहते हैं, का बताइए, लेकिन अब अपने देखो माहौल व मौसम ऐसो है। नहीं, नहीं, मनो जो तो है। आसो मनो कछु जा नहीं पड़े ठंड। हाओ, पाए तो रही है। ओ, उहाँ नहा धुला ना गया वैसे मनो ठंड में। अरे तो काऊ घना अच्छा नहीं लगत, घना अपन मुँह तो बिल्कुल नहीं जमत। मनो की छाती पे ठंड बैठ जे है। तो फिर अब छाती पे बैठे चाहे पछाई पे ऊपर का कह सकत बता जी। नहीं, मनो जो तो, जो टोपा निकाल देती जी, अब तो जैसे धूप सी निकल आई है। हाओ, हाओ, निकाल दे, निकाल दे। तुम अपनो काम बताओ, का हाँ आ गई? कब देखियो, तना की बात ऐसी पड़ गई जी, मनो पावने आ गए हैं। हैं। सो मनो दो ठो कुर्सी दे देती हमें, तना में पावने हम बिठा ले। अब देखिए हमारी कुर्सी कहाँ है? देखा तो जाओ जी, झूठ नहीं बोलो, हमने देखी है तुम्हारे घर में कुर्सी है। अच्छा नहीं, अबे तो हती थी से बे तो मिट गई कबाऊं की। मनो जीजी झूठ नहीं बोलो देखो। तन तन चटक गई देखियो जीजी, अब बे कौन बैठबे लायक नहीं है। सो मनो हमारे पावने बहुत पतरे हैं, उनको कौन उतना वजन है। और जो वो ज्यादा वजन कोना अपन धर नहीं सका जीजी। 25 किलो के हैं मनो, बे ज्यादा भारी नहीं है, उनको वजन ऐसो ज्यादा नहीं है। तुम दे दो, पावने ठाड़े हैं। बे बाल बच्चे भा बैठ सकत, ऊपर ज्यादा कौन सियानो आदमी नहीं बैठ सकत। तो मनो बे सियानन में नहीं आवे उनकी गिनती। लड़े रही में आउत है। दे राखो जी जितना। अब देखिए कहाँ धई हुई हैं, हम कहाँ देखिए, अब का बताएं, अब कोई ना कौन मचिया पर टंगी हुई हैं, कोई सी अब। अब ती अटक गई का जीजी? बहाने नहीं करो मनो, दे राखो, पावने ठाड़े हुई हैं हमारे। बिठा ले हैं। अब देखो जीजी, ले तो जा रही बड़ी शौक से। हाँ। लेकिन हमारी जा सुन लो। हाँ। हमारी कुर्सी जैसी है, वैसा ही की वैसा ही चाहने हमें। तो वैसा ही दे जीजी, हमें कौन मनो उनको दूध या लगा लेने। मतलब टूट मूट ना जा, चटक मटक ना जा, फिर तो ठीक है। देखा तो जा, मनो पावना ना हो, डांस नो करने बैठने हैं। तो हम तुम्हारी जैसे कोनो चीज ले जा, सो हम आज लो ऐसी कहत नहीं जा। तो मनो जीजी, आप हमें दे के देखो। हम उठा दे तो उठा दे। उठा, बताओ ये हम ले लेते। नहीं, मैं सो आया हूँ। अब ऐसो आगे पार देखो, मतलब सोसा नहीं। ले तो ले, ले, तो ले। हमें ओती गोड़न पे बैठा लेन दो। आओ। मनो लड़े की बड़ी हैरानी है रहती। और ठंडों में तो और। लो, ले जाओ। का जीजी, ये कई ठौ ले आई हो? अब तुम्हें तो कहीं कहीं एक जनी आई है। तो आए तो एक ही जने, मतलब दो दे देती सो हम तो अभी दे देते तुम्हें। और दूसरी वो साइड टूट जाए। टूट न जे, इन्हें पकड़ो, इन्हें पकड़ो तना। अब एक जने आ तो एक ही ले जाओ। मनो जैसे हम भी तो बैठे हैं, हम मतलब जो है तो दीजिए। तो तुम धाती में बैठ जाओ, तुम काऊ अब कौन कम ऐसी जगह बैठती नहीं हो, तुम धाती में नहीं बैठ पाओती का? अब बैठ तो जाते, मनो पावने का कहन लगे कि तुम भी बैठो ही पे तो हमें बैठने तो तुम उनकी ओली में बैठ जाइयो। का बोले आन लगती तुम? हाँ, अखन बैठी नहीं है, कब हम ऐसे बताऊं लगा था। तो जाजी। हाँ, जे रिश्तेदार जे इंजन के ऊपर तो लग जाते। जो ही तो करन लगती तुम सोच पर भाई, ऐसे तो फिर हम देखो वहाँ ना लगा। हाँ, कहन लगा। अब सासी कह दे, सो मौसी को कह ले। काऊ को बदनाम नहीं करने आओ। तो बदनाम का तो ये मुँह पे तो कही। जा तो है, मनो कब गाँव पर आपने कहियो, अच्छा नहीं लगा। गाँव पर हम नहीं है, ऐसे तो तू नहीं है हम। जे वो कह सुनिए जो काम हम नहीं कह जो। तो मनो सोच पर भाई, हम तो बहुत विश्वास करे, तो पता है ये बात। विश्वास करे सो ले जाओ, देगी तई दे देगी अच्छे ध्यान से, ठीक है? हाँ। पहुँच पहुँच के। हाँ। आओ। तुम का करे चल, मैं घर में चल। नहीं, हमें तो काम है अबे। ठीक है, तो लड़का है, सोआ दो, बहु, सोसा दो खिलाने। आओ। ऐसी देखो तो जी, कैसी हो तुम? अरे तो अपने ही तो वहाँ जब पेट में धाया, जब कमाऊ नहीं लगो ऐसो। अई का बताइए, राम जी, आदमी तो ऐसे हैं, रोजीना आ जात हमारे घर। कहूँ कुर्सी मंगा ले जात, कहूँ कप मंगा ले जात, शर्म नहीं लगाती। आजकल के आदमी कैसे हो गए। ये कहूँ बिल्कुल शर्म नहीं लगा राम भाई जी की। तुम्हें का बताइए, हम तो कहते जैसे कोनो के रिश्तेदार आवे, इन चार चार रिश्तेदार बुलावे, इन छह छह रिश्तेदार बुलावे। और जब इतनी बुलावे की शौक है तो दो ठैया चार ठैया कुर्सी लेके धरे अपने घर, दूसरन की कहाँ मंगावे आ जात। का पैसा ला नहीं है तो वैसा क्यों ना ले लेवे? हाँ? आज मैं शर्म नहीं लगा दीदी राम नहीं, बिल्कुल शर्म नहीं लगा। देखो बनी फेंटी बड़ी नाक की, हम तो पैसन वाए हैं, हमारी तो बड़ी नाक, हम कोऊ कछु नहीं मंगाउत। तो धार छूटे भगत जाऊ, काऊ का है? एक दिन की नहीं चल रही उनकी। कसी में ना तुम अपना पैसा लगाते रही हो। दीदी, हम तुम्हें का बताइए, कहू हमारी तो हर चीज घर की मिटा रही। ये कहू रोजीना चली आउती। जो है सो जो ही मंगा ले जात। अरे बढ़िया फेरी बहुत नाक की, तो हम बराबर कोई है नहीं है। बड़ी पैसन वाई बनी फेरी। जब आदमन के है तो ले लेवे, कहाँ दूसरन की मंगाऊ? हम तो जो जाना बता देती। हाँ, सही बात है। कैसे कर रही है जीजी, तो जैसे इन्हें कभू का को कछु ना खंगात हो गए हैं। तुमसे ढाढ़ा गया है। मुँह से के जी ढाढ़ा दाई राणे सी है जा। ले, कल जा। का पता, हमने तो कही कि हमें भी सुना, आई सुन सुना है, हमने नहीं सुनी कि तुम आई है कि अभी। मैं गई थी जीजी, काल पे मनो पाहुने आ गए हमारे। हाँ। तो मैं गई थी इनके ते कुर्सी मंगावे। हाँ। तो आज देखो इनने के लई मुँह भाई के। हाँ। मनो इन्हें ना कभू काऊ को कछु चाने पर है। और कौन मोहल्ला में ऐसे ही तो होता ही है, हम तो मार ले आए तो मार ले आओ। का बताएं जी, मनो हम तो अपने इनसे हारे हैं, नहीं तो हमारे घरे तो ढेर लगे आवे हैं सब चीज की। और का? मनो अब जे कभू देखे हैं हमारे द्वारे तो हमने बताए भी। तुम अपना मंगवा लियो आज बाजार से। मंगवा ले, हम तो मनो मंगवा ही ले हैं। अब रिश्तेदारों की बात मनो, अब रिश्तेदार कौन जी रोज रोज थोड़ी ना आउत हैं। मनो बे तो कभू कभू आउत हैं। इनने मनो जा गम तक नहीं खाई है कि मनो हमें नहीं कहन दो। वो कौन रिश्तेदार है? अपने सब उनके उन्हें जाई नहीं है कि रिश्तेदार, उनके यहाँ सब अपने आए। उनने तो मनो उठाई जी, तारुगा से मार दई। बते हैं हम इनके लाने, बते हैं कहूँ देखो भगवान ले आए है मौका, इन्हें भी कछु खंग है। भर लो मनो तुम्हारा भर गो पानी। अबे मुँह धो धाओ आया हूँ, अबे नहीं भरो, उनकी बात में लगे हैं अभी आज 1 घंटा होगा। उन्हें कौन कछु काम है, इते चुगली करी, उते चुगली करी, दिन भर। कछु अबे अपन जैसो काम करने पड़त हो तो, 4 बजे चारो काटने आउत हो तो समझ में आ जाती उनकी। सही बात है। ठीक है जीजी, तो ले भर लो। हाँ, खा ले, खा ले। हाँ। मनो बते हैं जीजी, हम भगवान मौका लिया है तो हम बते हैं इनके लाने। हाँ। अयो जीजी, जीजी। कया सूझ पड़ा भाई? आई जो के है ते, दो जना है ते मठा लेवे नहीं आई, का बात है? अब मनो जीजी तुम ऐसी बातें कर देती हो कि हमारी तो मनो चुटाइयाँ नो झाड़ निकल जाते हैं। हमने कौन सी बात कर दी, देखो तो। हैं? मनो जीजी हम तो सुनत हैं आदमों के मुँह से। देखो तो हमने कौन सी बात कर दी आज लो, कहूँ तुम्हारी कोनो ऐसी बात कही बताओ, कोनो के मुँह सुन लई तुमने हमारी ऐसी कोनो भी बात? मनो बुरा लगन लगा जीजी। आई ते खुद ही नाम आ गई आज लोगन पे विश्वास कर दी, तो बिल्कुल हम कहू ऐसे लगन लगत के जैसे हम तो को होवे ही ना है। मनो हमने अपने कानों से सुनी जीजी, हम ऐसी काऊ की बात नहीं लगाते। आई तो कानों की विश्वास नहीं करेंगे थे। कान में तो आदमी कान भावे तो सही हो का है, अभी तो जो चाहत आदमी का है, उसमें बुराई हो जाए तो इंजन की, जे बड़ी बन ठन के रहती सो। चाहे जैसा हो जीजी, चाहे मनो आदमी भरत हो, चाहे जैसा हो, हमें तो बता रही थी, उतना घुआरा बाई कह रही थी हाँ। कि जीजी बे तो मनो तुम्हारी बहुत बुराई कराते हैं। अरे ऐसे तो आदमी कहता ये है, तुम तो विश्वास का है लेती फालतू में, तुम ना कहेगा कोई विश्वास। आज मैंने कढ़ैया बनाई थी, तो हमने की ले दो ठैया बई निकाल ले, तुम्हारी कढ़ैया मंगा ले आओ। हैं? आओ, तुम्हें तो यही कहाँ चली आई हो, कहा है? मनो जीजी, कढ़ैया में छेद हो गवा है, सो में कौन तेल रोपत है, पूरा आगी में गए जात। अरे हाँ, ऐसो कहाँ हो, देखियो, इतनी तो मोटी का, या उसमें छेद कैसे होगा? मोए तो उतना पाउने आए थे, मैंने तवा पे हुलो चाहिए बनाई दी, अब तो का बतावें। अरे हम तो बना लें छेद मूंद दें तुम्हारा बढ़िया डामा से, तुम टेंशन न लइयो ई बात की। जी, डामा से तो पिलक ना जैहै वो। नहीं पिघले, तरे से लगाबी ना डामा से। तरे से तो झार ना लगे उमें आगी की। तो ऊपर से लगा देबी, क्यों से ना कि तुम्हारा बंदे जा कहवा देबी। उठा दो जिज्जी, जल्दी उठा दो। जिज्जी मनो हमारे पे गुस्सा हुई है, हम दे हैं ना तुम्हें। को गुस्सा हुई है? हमारे बिट्टू के पापा खराब हैं मनो। अरे बे नहीं होत गुस्सा होने, चाहे पता ही ना चले तुम्हें कहा करने। बे तो हमसे कन लगा के मंगा ले जाएंगा भौजाई तुम्हें जो चाने आऊ। आज लो ना ही निकाय कोनो चीज का। तुम हवाए, तुम है लगा फेंती जा बात। अभी मनो कोनो सुन ले, उनसे कह दे, जिज्जी तो हमारे हाड़ तोड़ देहैं बे डिंडू में, जो है तुम्हें पतो। तो का हम सुना सुना बनाए का पूरे गाँव भाग का, आज हमारे ते बई निकल रही, हमारे ते पुड़ी निकल रही, कि हम सबको बता बता निकालत का। अब तुम इतने से जे हो तो खोर में हो लाए, जे हो तो आदमी देखे है ना कि हाँ, खोर का तो मोर ऊपर आलवा जाना, देखो तो जिज्जी तुम ई दोए के सामने मोर दो का भाई दूर है का, तुम कैसी बात है कहती जिज्जी? मनो अपनो तेल बेसन इतई लेते आओ, जैसे इतई हो काढ़ के ले जाओ बारी। अरे देखो तो अब सब तो आगी बाहर जाए, जल्दी ले आ, बहाने महाने ना मारेगा, चले जा जल्दी चले जा। जिज्जी आगी बाहर जाए चाहिए जल्दी। हम तो तुम्हारी बातों से दिल या फट गओ, मनो हम तो मना कबहूँ नहीं करते तुम्हारा लाने। मोई कैसी बात पे तो दिल फट गओ, देखा तो कैसी बात है कहन लगत। मैंने कहा तो कह दो, एक आऊ। दाएं दे जिज्जी से ले जा, मनो दे जाइयो जल्दी। आओ दे जे हैं, हमें कौन को चाटनी है, हमें का करने। अब है ही का या का। ले मनो देखो धो के ले आइयो, हमारी जैसी है वो ऊजी की ऊजी ले हैं हम। आओ अब तई तो धो के ले आना, बात तो जैसी है वैसे ही अंगाई ऐसे ही ले आवी। मनो हम देखो अबे मांज के हमने रखी गया हती। आओ सो मांज के लेते हैं जिज्जी, तुम ऐसी काय उकतान लगाते कावे? तेल नहीं छपोरा आऊ में हम जो के आए। दो ठैया तो बही निकालने जिज्जी, दो ठैया। अब तुम तो दो निकालो चाहे 200 निकालो, हमें उसे मतलब नहीं है मनो, हमारी तो साजी की साजी ले हम तो। ठीक है जिज्जी, हैं? ठीक है, ठीक है। मनो आदमी को शर्म तक नहीं लगत है कि काहे दूसरों की करैया ले जाएं। अपनी चीज तो मनो सोने की समझत है कि हमारे लो है सो हमारी ली गया। हम तो जा जानत मनो कढ़ी खावे की शौक है, तो करैया लेओ, झारा लेओ, डेगची लेओ। अब कहाँ काऊ की चीज मंगाऊ थी? खुद तो बनी फिर बहुत पैसा बारी हैं, बहुत पैसा बारी हैं। हमें नहीं चाहने काऊ की चीज, तो कहाँ आ जात? अपनी शौक के लाने सबको सब कछु लेत हो। दूसरों की चीज तो ऐसे ही आ जात जैसे मनो बाप की हो, ऐसे मंगावे आ जाती। दो ठो कुर्सी का मैंने मंगा ली थी, एक ठो कुर्सी, सो मनो पूरे गांव में ढिंढोरा सो पीटो तो। मनो हमारी नहीं है ऐसी आदत कि काऊ को कभी चीज दो और फिर सुनाओ फिर सब। मनो गांव में ऐसा होत नहीं है, चीज बस एक दूसरे की सब खंगात होत। अब सब आदमी एक ही आदमी तो सब ही चीजें हैं नहीं है कि चलो मनो काऊ से जरूरत नहीं पड़े। हाँ। भाई, किसे के आई थे? हैं? किसे के आई थे जा? मनो जिज्जी, हमने तुम्हारा नाम नहीं लाओ है, ठीक? नहीं, नाम नहीं लाओ, सो तुमने कही तो हम ही से है ना। और किसे कही थे को है? हम ही नहीं, तुम ढा ढा लगी केवे। मनो कहन लगत थे कि दीवारों के कान होत हैं, सो हम तो दीवारों को सुना रहे, तुमसे कछु कही है जिज्जी हम? अच्छा, दीवारें तुम्हारी कबे कहीं ले गई? तुम लेवे ना ज्यादा बैठी हैं। लेवे नहीं बैठे, तुम कैसी के, हमसे के कैसी है, तुम हमें जो बताओ। का कहीं ले जा, जो कह जा, तुम नहीं हमारी चीज ले जा, कौन हूँ? तो मनो तुमने भी कही थी, हम तो इधर अपने अकेले में बैठे, तुम तो सुनाई दी थे गांव भर के लाने, हैंड पंप पे। हमने जाली सुनाई थी ऐसी, ऐसी नहीं हमने सुनाई थी कि काऊ बगल में बैठ बैठ लगी तो हमसे कहवे। तो तुम सुनो नहीं, अपने घर चली जाओ, हमें तो अपने जो कहने सो कहने ही है। आओ कहने हैं। बड़ी चीज बारी हो गई तुम नहीं? हाँ, तई तई हो गई चीज बारी से, सब कछु तो लो धरो है। हाँ, हाँ। मोरो आदमी तो भीख मांगत है, मोय लो कौन कछु मांगता ही हो भीख, तुम कौन, तुम लगा कहा है? तुम ही लो पूरा संसार को डेरा है। सब चीजें तुम हमारी से तो ले जाती। हम लोग कौन कछु एक दिन अब कहा लेवे आ तुमसे, तुम तो ले गई हम लगा 17 चीजें। तो का है वही? बनी नाप की तो बनी फेंक दी के मनो, हमने ले हैं काऊ को कछु, का है वही ले? ऐसे तुम्हारी काय में छेद है तो वो कौन हमने बही नहीं निकाल ली बढ़िया आई। छेद है तो, हम तो छेद है तो के साजो है तो मनो हमारे घरे रहती, तो हमें साजो है तो। और ये ऐसे दे दी थी बगैर मंजी। तो 4 घंटा लगा बस का ना का, हमें कौन तुम्हारा सुनने नहीं है, ठीक है? 4 घंटा लगे थे हमें मनो मांजतन। हाँ, अच्छे लगे थे 4 घंटा। तुम हमारी चीज ले जाओ, कौन सा हमने नहीं मांजे हुई है, कौन घंटा नहीं? तो ले गए है ना साहब को, अपने वहीं बैठो, हमें नहीं हाँ, ते कैसी हमें बतावे आई, हमें जो बता। और ज्यादा ते ते न करो तुम, ठीक है? हमारी ते ते हमें खान हो ले आई, हमारी भी इज्जत है जीजी। हाँ। हम भी ऐसे डरे खोरे नहीं आए हैं, ठीक है? इज्जत तो हमें पता है कि तुम्हारी कितनी है गाँव भर में। हाँ, तो तुम्हारी ये पूरी इज्जत, हमारी कौन है? हाँ, हाँ। इज्जत होती तो ऐसे कोई से बतकाओ ना कहती। ढा ढा है, हमें सुनाई नहीं। तुम बड़ी दूध की धुबी हो। हाँ, हम तो हैं ही दूध की धुबे। उतना हमने तुम्हारी सुनी थी। का सुनी थी? ए, तो कह कैसी है, का सुनी, सुनी का थी हमारी? लेकिन सड़कबे की जरूरत नहीं है मनो जी, दूर ही रहो, ठीक है? लेकिन हाँ, कौन तो हमें खान हो ले आई, ठीक है? तुम तो मनो लड़बे फिरत रहती हो। और लड़बे खत्म, तलवार भाला लेके आ गए। तलवार भाला लेके। तुम लेबे बैठी। दिन में पसरी घरे तुम्हें काम क्या है? हाँ, हाँ, तुम्हें है काम से, तुम पसार लो उनके लाए रिश्तेदार को लिए बैठा रही। तुम बहुत अच्छो कर रही, तुम्हारी बहुत अच्छी चर्चा है, नहीं? कौन है यार, तो संकट? हाँ, हमें वह आदमी नाटक का पड़ोस में कैसी है तुम्हारी पड़ोस ने? तुम तो और लुगाई जनी हो कि पेड़ों पे चढ़ती हो। अच्छा, का हो गई? का तुम्हारा मुनसिल नहीं है पेड़ों पे चढ़ती? हाँ, तुम्हारा है मुनसिल, तुम चढ़ा दिन भर पेड़न पे। मनो जी, तुम्हारी तो जितनी कहें उतनी कम है। हाँ, कम खाते तो हमारी किताब है लिखे है नहीं? किताब वाली बात नहीं है। मतलब तुम तो बैठी हैं तो लड़बे के लाने। और लड़बे खत्म, अब देखते हैं ज्यादा बतका ना बड़वा हमसे। और तो हमारे लेगा ना सर को मनो, ठीक है? लेगा हाँ कौन हमें तो उसे कौन वो करने। हाँ, तो हम तो कत के ना ले जाएंगे ना कौन की चीज। हाँ, तो तुम नहीं ले जाएंगे, पहले से हम नहीं ले जाए, पहले से तुम ले जाती। मूड़ प्राण लगो हमारी तुम्हारी। मूड़ प्राण लगो, जब यहाँ खांसो है तो वो ना खांसो। लेबे तो आ जाती हैं। आ जाती लेबे। काऊ की चीज पे काय को दबाओ? सो तो ऐसे आ जाएंगे। अच्छा, हम आप पहले कहते हैं आई, हमें जो बता। ते कैसी हमारी कही, हमें तो ते जो बता। हम भाई कोऊ की सुन नहीं सकता, अगर हमने कहो नहीं है, तो तेने कहा हमारी कही। पहले तो मनो जीजी, तुम देखो सूझ पर भाई कायदे में बोलो, जो ते ते न करो ना, हमारे तो जो हुआ, जो ते ते। हमारे तो एन हुआ, हमारे तो ते ते हुआ, ता ता हुआ। एन करने। तो हम बोले हैं, बोले हैं, सो फिर चार तुम्हें बुरा लगे। काय पे बोला, बोला? कौन हमने कौन बुरा काम है कहो? मनो ते ही आई थी, ते नहीं ले गई थी, मनो हमारी करैया। आओ। तो तुम हमारी चीजें नहीं ले जाएंगे, तो हम तुम्हारी ना लेबे। आओ तो मनो। अब फिर बाद में करन लगो नहीं। अब तो वो आई से हुआ, कौन आज से हुआ, तुम तो पहले ही से ऐसी हती। ये चुगली मनो तुम्हारी ये तो हुआ ही है जीजी, हमने कभू नहीं करी। हाँ, हाँ, नहीं हुआ, तुम्हारा जब मारे के सोड़ाने उतने सो कछु नहीं है। तुम तो पहले ही से ऐसी हो, कौन को जानत नहीं है। अब तुम्हारी नहीं आ जीजी। बस तुम्हारी पंचायत नहीं लगी थी जीजी उतना। कबे ही पंचायत लगी थी हमारी? बे आदमी काहे जुड़े थे बे 30 गाँव के? हैं, बे काहे हैं आए थे फिर? अरे वो तो हमारे एक रिश्तेदार पे, एक घर परिवार के ऊपर कहू गैया मार गई थी सुबह। अरे तुम जी हमें नहीं पढ़ाओ, ठीक है? हाँ। हम सब ये जानत है तुम्हारी, इतनी इतनी नस नस को जानत हम तुम्हारी। हम तुम्हारा पूरा नसा जाओ जानत सो। तुम तो बेनो ही। बढ़िया ही नस नस जान बे भाई। जानत ही हैं। हाँ। अब ज्यादा बात कहो ना, हम लगा तो तुम ठीक है? सोई ना करियो, ठीक है? अब मैं देखा देखा मनो ताव भरे आए तो समझ में आ जाए तुम्हारी। ताव कौन तो हमें खान हो ले आई। तुम सो खा जे हो। हाँ, खाई जे हैं। और सुन लो, आज के बाद हमारी कोई चीज मंगावे ना आइयो। तुम खुद ने हमारे दुआरे हो कर दियो। हमारी तो दे ही ना, ना दे, हम तो जो जाना। तुम्हें खुद नहीं हमने हमारी देरी पे। हाँ। हमें नहीं मनो ऐसी जरूरत। नहीं है जरूरत, तुम्हारी, हमें कौन तुमसे कौन मुंह से नहीं बल दो उन्हें। हमें से बल दो नहीं है तुमसे। हाँ, तुम तो फैता ही हो। तुम खुद फिर रही हो। खीले हैं, फिर रही। खीले हैं, फिर रही। बढ़िया है। अब जाओ तो का हमारी छाती पे हो रहा तुम जाओ ना। हाँ, हम तो अपने दुआरे में ठाड़े। आओ तो हम तो खुद अपने दुआरे में ठाड़े ले जाए। बढ़िया है। एक तो पहला से खोत गले हैं, फिर सुनबे की गुंजाइश नहीं है। बता तो इन्हें पूरे गांव भर में कई ते हैंड पंप पे पूरी लुगाई में उड़ाना देती है, कैसे ना हो जीजी तुम?